भगवान जी अगर केहू के लइका दिहनु तो बढ़िया दिह, भलुक 5 दिन लेटे दिह, लेकिन हे सरवा खानी ना। एकरा नाता में लागे हम चाचा आ कितनो लोग के बीच में रहता नहीं, पट दे कह देता पापा। आज हमरा लगे एगो फिल्म के ऑफर आई रहा, वो फिल्मिया के नाम रहा बा बलमुआ पलंग तुरना। हम कहनी भैया हमरा कितना रुपया मिली, तो वो बोला हन कि बाबू जितना फिल्म चलेगा उसके हिसाब से दिया जाएगा। हम कहनी ठीक बा, पैसा देम चाहे मन देम, लेकिन हमरा के बा बलमुआ पलंग तुरना बना दे। हाँ भैया हो 10वां के रिजल्ट आ गइल बा, आ एकर मालिक लगे फोन करके रोवतिया ये जी हम फेल आ गइनी, तो इहो सरवा काम छोड़ के रोवता। अरे सरऊ वो बेरा ना सोचल, रात भर बतियावत ल वीडियो कॉल पे। अरे पास आई पढ़ाई कइले रही तो हमने किताब के पाना पलट के। भैया हो हमारा गांव के मुखिया जी फोन कइले रहलन, कहलन बबुआ इतना फेमस हो के तू लेबर में कमाता रह, हमरा अच्छा नइखे लागत, तू अपन आधार कार्ड भेज, तनी से उम्र बढ़वा के तार बूढ़ा पेंशन चालू करवा दे तनी। ए बहिन चोदऊ तारा वोटे नु चाही, भले इलेक्शन के टाइम में आके तारा के वोट दे दे, लेकिन भरल जवानी में हमरा बूढ़ा पेंशन ना चाहिए। हमार मोलिया जो ना खिसिया रखियो, ओकरा मोबाइल में 399 रुपया के रिचार्ज करनी धकाक से, तो लागल ये बतियावे राय से। रे सारावा रिचार्ज करैला पर बतियावत या रिचार्ज ना करेला पर गरियावत या, एकर मतलब समझ जा सोरा उतारे के तो फोने पर भरमावत या। बाकी तो दूसरे से लियावत या।